हमारे खटौर में आइले का बताओ ये खटौर में टप हो जाई तो जमाना का कही करे खटौर का कहला टप का कहला मैं भी करम घर चुआ था बरसात में सही है हमारे खटौर में टप पे माले हो जाई है अपन खटौर कितना बढ़िया साइकिल बनाए ओ ये दो प्लास्टिक लगा के पानी लगा के हमनी के मर्द मेरा चुआ था खटौर में एकदम हमनी के अपने मड़ई में भी चले जा ए खटौर में अगर मान ले कि अचानक टप हो जाई ना देखले रहती तो टप हो गेलत ना हैं कैसे टप हैं बाजी का कहला टप कीड़ा भी छिकल जरा जब काट लिया तो टप हां टप ना बाबूजी ये बाजी तो रवे सोते एगो टप होला एगो टप होला रवे सोते ना टप करेला सा हमके चिन्हत हूं सो तो हमरो के वजह से चीनिया सन चिन्ह हम ना चिन्ह रहते बताओ उजियार रहता लौक गइलिया अनारा रहता ए बाबूजी ए बार से नु एक लंग रौरा राम एक लंग हमनी के मर्द में रारू हम जा है जा हां हमारे खटौर में हमनी के बार माग के मगेर में हमनी के घर चुआ था हां तमे टप मरे लाबी हां मु टप पे करम आयो रे मां मां पागल है ओई त का भइल बा एक लंग रौरा टप करम हम एक लंग अपना टप करम आ साफ बेची के टप देखतो रहम आयो रे मां बता के तरा उल्का के कौने काम है रे ए बाजी आ कल लिट्टी लगा के खइले रही त हमरो काई लगा दी हमू खा के जे सोता टप राती कोला ए जा हम अकेले करनी तो हमू करम एक लंग रौरा लइको सुतियान टप तू करबी हां बारे तो के भेजला रे अपना ओ बाबू ये खटौरा में का करत हो आ तू भौजी का बोली हो रे मां टप का व्यवस्था करते हैं हम तो बाबूजी हम टप करो ए बाबूजी टपलाई में पीछे आ ए बाबूजी बाबूजी के नौ के मड़ैया में आइल टप करे टमाटर बचा पे करे आइले अब भैया से कह दिया अब चूहे मड़ई में नहीं रहे के बोडिया बिस्तर बानस यही में आवस आधा में बाबूजी रहियन आधा में हमनी के रहम जा ठीक हो टप ये बताए टप में रही हमके ना मालूम टप का होला बाबूजी तो तब के कला ऐसा टप में हमूरा ए बाबू का करी का रे तो उमरिया के का कह जी उमरिया के ढाई दियल जाओ अब बाद में ईटा के नु कॉलोनी पास करवा के बना दिया आ कह तू रोइया जाइया त ना बाबू हमारा के ढाई ए रुका बाबू के सिखाओ तनी आ गांव में जाइया ना तो ई मत कहिया कि हम पतोहिया का अपना में सुतावे नहीं कहिया ना हमको आपके टप करनी कहम ना कि हमार घर जन पतोही के ओरिजिनल रहल भैया मड़ई टाटी लगइले रहनिया आ सब टूट गइल बह गइल लइका लइकी परती में रहत तरह से हमर पतोही परती में रहत प्रधान से कहिया तो कॉलोनी पास करवा दिहन तो एगो ईटा के हो जाई आ तले में बोलवा मत हमके पहले मके टप करवावा जो दुकाने जो बुची राम सकल की है हां आ कह दे एक बंडल बाबू बीड़ी मंगना जो लेके आओ ठीक है ए बबुआ बुची से कह दे कि हड़िया बर्तन जौन चीज बानू तौन चीज पड़ के आवस नु तो कह दे कि कुल ले चल बाबूजी के मड़ई में कल जी आधा में टप गप बनावल जी टप खाई जाई ठीक हो तब ए बाजी हैं ई बता अनार रहलत हम टप कर का कहलती तो हमू करवाई थी टप का है बोली लगबू रोवे तो रोवा का है काटियो तो तब नु रोम सब बिछिया जब रोवा टप मारब तो हमू टप मारब साले के हम तो रतिया भर टप चूहन के मारी ना तो हमू मारब बिछियन के टप लेकिन ना जाई में जा से बाबू ए फिर एगो पाड़ा वा सरवा का आ घुमत रहा था ए बाबूजी कैसे वो दिन हम गानवा गाओ एगो गाई का रे क्या करता बोलू अरे तू यही नहीं क्या सब मरचू होता तुए पलानी मरचू का पीठ गीला हो जाता तुए हाथ ना मांग के मघेर में हम तो ना रहबू में हम बाबूजी में रहब आधा दूरिया में तू रहिया आधा दूरिया में हम रहब हम टप करब रे टप का वाला हो ये करब टप तीन आदमी कोई दे चार आदमी सुना जा दबे ना टप होला का होला टप होला टप का मतलब बताइबा को मेरे बाबूजी हमर तो कोतन टप होला हम कनी हां करब टप होला तो टप का मतलब बताइबा तेरा बताओ थिसा टप होला अरे कहल जला के का बतावा ना टप अबे टप का होला टप टप मार दवाता नहीं तू हमके चूतिया बनावत होई जे बैठा के
चला करे हम जा रहे तनी यही सहस तनी बताई हां मुंह से चूहा सांप बिच्छी निकले लसन हां त टपा टप मारलन बाबूजी हमू मारब टपा टप कहो हां तेरे मुंह से उठू मारे लो निकले ला सब बियर ये आइले हम टपटप करत ने तैया गई लिया हम मेजे रहम अब हम बतावी टपटप कर देला त का करे रात ए सुनी ना अब चूहा घर में हम ना रहब हम मेजे रही लुगा से पर्दा लगा दिया कहो ये जे रह के ना तो उनको में आ रहे त कॉलोनी ना मिली ओई में नहीं रे हां तो ना मिल देख ले हम ना रहब हमके गाम के बहुत ठंडी लागत टे माघ के दिन बटुए आई आ दू दिन रात का उठ के बोले तो दुनिया आ हमार दू दिन कपार खा में गए खिचड़ी आई रात का उठ के 12 बजे टपटप करने अरे भगभकाली चुपचाप रह कि ना पहले अरे में खिचड़ी आई और ठंडा लगी हम रात का हमरा टपटप करने 12 बजे टपटप का मतलब टपटप तू टपटप जा हमनी के ए बाबू ए मेरा जाई के। तनी घूम के आई हम ना बेटा। ए बाबूजी हाँ। ए बाबूजी जाई तनी चटिया पर घूम आई समोसा ले ले आई आई कितना कितना बढ़िया से बनवो न रे अब बुचिया के देख ले ले आई ना जाते हम समोसा ले आई ए गौतम मामा कहो लौकी तो टपटप करिए बट सुताई टप टप का काला ए टपटप का मतलब हमके समझ ही ना पाई तू समझेगी हां आज ना इतना अच्छा से सूते के ना बाप रे बाप, कोई रात से हम जागल बानी रे दादा सुता हम सूती है तरे हम तो यही करी सूता मजा हो जाई बना करता तो ना जा जा ये मेरा जाइयो नहीं खिलागत अपना घर में कितना ठंड लगता हम तो बेरा ना जी मैं जो सुतम आज बाबूजी के मड़ैया में सूतम सब बहनी होते होई आवे तो बहनी है तो का उनको के काम की बोरिया बिस्तरा सब ले आवा आई जे सुतल कपड़ा दवाई ना जी ई एजे का काटुआ भौजी एगो कमाल हो गइल बाटे का भेलो भैया एजे का काट ए जे बैठा बताइए जे बैठा अब हमनी के दुख दूर हो गइल पूछा का बाबू कला ना कि हम बाबू से कनिया ना कि मड़ई हमनी के खूब चुआ था जगह तो कितना दिन दुख काटत नहीं जा तो बाबू से कनिया ना कि हम बाबू एमे रह जाई आधा आधा रह जाई तो कहत हट टपा टप करे के पड़ी टपटप का भेलो हो तो हम कनिया नु ठीक बा टपा टप हम करम ठीक ना तो कहला ठीक बा तब रह जसो तो बोरिया बिस्तर बर्तन जितना बा सब उठा के ले आवा आ ये घर में रखल जाओ आधा लुगा से गेड़ लियाई हाँ आ आधा दूरिया में ललटेन चाहे जौन सी रही जरा के में लाइन अब खींचिए भैया तब नु आ तले में नीमक रोटी बनावल जी कम से कम चुआला से बढ़िया तो बाचल जाई कुठुरा तनी जा हाँ खमवा पर से लाइन ना घीचे के पड़े तो खींच दे हम तन दबा चल ली कपड़ा का अब कपार तो भैया तो कपार दे के चाहिए था हाँ, मेरा हम को दुखाई तो मर ना सेवा करी तू तो बाबू कहां गिनो हो हां बाबू कहां गिनो कहां गिनो सब बाबू सिंगाड़ा ले बाबू सिंगाड़ा ले बोला टप अब टप पैसा दबाई के मारे हाथ गुण में से थबा तो देख ली तो का होयो दबा तो जा लो ए दबा ना हां भौजी हाँ। अब बाबू टमाटप करके जा लो तो जा लो अरे सारा सुतर कुछ कर हम बताई का होला बाबू कला ना कि चूहा मूस गोजर कन गोजर कुल निकली ना तो ओकर टपा टप मारल जाला वो करे के गल जाला टपा टो तीन हाँ, जना जो मार मारती के है जाके तू ना हमने जाते है घर ना आ जा लो जा लो कर लो हां भौजी आऊ मिल का पूरा रात भर टमाटप करके टमाटप करके रात भर कपड़ा दबाई ना बड़ी नींद आवत हमके अच्छा चलो ठीक है ए बच्ची जा बर्तनवा जूठवा धो लिए तू सब जा ले भैया आवे तू जा जा बाबू आओ तो हो कि टमाटप करे तू जा अरे हम की जाते घरे तोर बाबू है तो खाली बाबू ही टपा टप करिए हां आ तू करबा हां हमार मर्दा गुरुद्वारा जैसा ले तू जा भैया भी ना ना इहो टपा टप करिए झोल के खाई जी जाए दे बैक सारा तो नहीं जाए दे हम उठा पटप ये जो कर हाँ देख ले ला ना जी मत जाई